Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. I am Nadar Ali Jamali. In our today's lecture, we will learn the uses of conditional tense and conditional sentences. What are the conditional sentences and what are conditional tenses? Conditional tense छा है, conditional sentences छा है. जे पहले lecture में असी इहो समझण जी कोशिश कंदासीं. त सब खां पहिरीं conditional tense. Conditional tense जेको आहे वो it shows any condition or state. का भी शर्त या हालत खे ज़ाहिर कंदो आहे. If जो जेको यूज़ आहे उनमें if वारा जेके जुमला आहिनि उहे तव्हां ॿुधा हूंदा जे if you work hard you will succeed. The conditional जेको tense आहे, there are two kinds of conditional tenses. Conditional tenses जे ॿ kind आहिनि. हिकिड़ो present conditional tense आहे, ॿियो perfect conditional tense आहे. त जेको present conditional tense आहे, it shows condition between possibility and certainty. Conditional tense जेको आहे उहो इम्कान यकीन जी विच वारी हालत खे ज़ाहिर करे. ठीक त जेको present conditional tense आहे, present conditional tense it shows condition between possibility and certainty, इम्कान यकीन जी विच वारी हालत खे ज़ाहिर करे. उन जी फॉर्मेशन में छा हूंदो आहे, subject would should verb जी base form. Subject would should verb जी base form माना वो कम या थियो ना आहे पर इम्कान यकीन जी विच वारी हालत. ऐं जेको perfect conditional tense आहे, it shows condition of certainty, वो यकीन वारी हालत खे ज़ाहिर कंदो आहे. यकीन वारी हालत खे उन जी जेका verb formation आहे, would have should have verb जी third form. त बाबा present conditional tense would should verb जी base form, perfect conditional जेको आहे वो छा आहे would have should have ऐं verb जी third form में. Now conditional sentences माना शर्तिया जुमलो. शर्तिया जुमलो जेको आहे, ठीक, there are two parts of conditional sentences. It has two parts उन जा ॿ हिस्सा आहिनि, हिकिड़ो if clause ऐं ॿियो main clause. Clause माना जब सब्जेक्ट वर्ब जो उनकी क्लास चबो आहे. इफ क्लास है मेन क्लास. जंहिं पार्ट में इफ आउंगे इफ क्लास चबो, जंहिं इफ ना आउंगे मेन क्लास चबो. तो इफ रखे उनमें असां छा कम कंदा, उनमें असां शर्त रखंदा आहियूं. ऐं जेको मेन क्लास आहे उनमें रिजल्ट ॾेखारींदा आहियूं, उनमें असां नतीजो ॾेखारींदा आहियूं. ठीक, फुलफिलमेंट ॾेखारींदा आहियूं. मिसाल इफ यू वर्क हार्ड यू विल सक्सीड. तो इफ यू वर्क हार्ड जेकॾहिं तव्हां सख़्त महिनत कंदो यू विल सक्सीड, तव्हां कामयाब थींदो. त कामयाबी जे लाइ शर्त छा आहे, महिनत. ऐं पोइ कामयाबी जेका आहे उनजो छा आहे, रिजल्ट नतीजो. ठीक, तो इफ क्लास शर्त के मेन क्लास नतीजे गए. ऐं एनी वन ऑफ दीज टू क्लासेस कैन कम फर्स्ट. इन ॿिनी क्लास में को बि आरो अची सघे थो. इट मेक्स नो डिफरेंस. इन को फर्क न पवंदो आहे. पर जेकॾहिं इफ क्लास आरो हूंदो आहे देयर इज कॉमा. जेकॾहिं मेन क्लास आरो हूंदो आहे पोइ कॉमा न रखणी पवंदी आहे. ऐं देयर आर थ्री मेन टाइप्स ऑफ कंडीशनल सेंटेंसेस. कंडीशनल सेंटेंसेस जा टे अहम टाइप्स आहिनि. अहम टाइप्स टे आहिनि हिकु पासो. ठीक, हिकिड़ो प्रोबेबल, ॿियो इम्प्रोबेबल, टियों इम्पॉसिबल. प्रोबेबल, इम्प्रोबेबल, इम्पॉसिबल. हाणे इन्हनि ठीक आहे जेके ऑब्जेक्टिव टाइप टेस्ट ॾींदा हो, ठीक आहे, स्क्रीनिंग टेस्ट जो, एंट्रेंस टेस्ट जो, डिफरेंट यूनिवर्सिटीज़ जो, अक्सर करे कंडीशनल मां जुमला ईंदा रहंदा आहिनि. हिन ॻाल्हि खे ज़हन में रखे छॾियो त इफ क्लास मिलियल हूंदो आहे मेन क्लास ऑप्शन में हूंदो आहे, मेन क्लास मिलियल हूंदो आहे त इफ क्लास ऑप्शन में हूंदो आहे. ऐं पोइ इन्हनि टिनी टाइप्स मां को बि हिकिड़ो टाइप हूंदो आहे. कंहिं हिकिड़े टाइप में माना फॉर्मेशन खे रुगो कंप्लीट करणी पवंदी आहे. ठीक है ना, फॉर्मेशन की कंप्लीट करनी पड़े. हाँ प्रोबेबल में छा थींदो आहे, प्रोबेबल में जो इफ क्लास और पढ़ा वो प्रेजेंट सिंपल में ऐं मेन क्लास फ्यूचर सिंपल में. माना सीक्वेंस छा जी थींदी, प्रेजेंट सिंपल ऐं फ्यूचर सिंपल या टाइप 1 आहे. टाइप 1 प्रोबेबल. ठीक, जंहिंमें इम्कान हूंदो आहे अकॉर्डिंग टू डिक्शनरी ऑक्सफोर्ड एडवांस लर्नर्स डिक्शनरी जेका आहे, माना जंहिं कम जे शर्त जे पूरे करण रिजल्ट मिलण जो घणो इम्कान हुजे त उनमें टाइप 1 यूज कंदा आहियूं पाण. ठीक आहे. त इफ क्लास प्रेजेंट सिंपल में, मेन क्लास फ्यूचर सिंपल में, टाइप 1 प्रोबेबल. ऐं टाइप 2 छा आहे, टाइप 2 जेका इम्प्रोबेबल आहे उनमें शर्त जे पूरे करण जो इम्कान घटि, रिजल्ट जे मिलण जो भी इम्कान घटि अकॉर्डिंग टू डिक्शनरी. ठीक, हाणे उनमें टाइप 2 इम्प्रोबेबल में क्लास पास्ट सिंपल में, मेन क्लास प्रेजेंट कंडीशनल. प्रेजेंट कंडीशनल जो शुरू में तव्हां ॿुधायो वुड शुड वर्ब जी बेस फॉर्म. ऐं टाइप 3 इम्पॉसिबल, उनमें छा आहे, माना शर्त न पूरी कई वई जंहिंजे करे रिजल्ट मिली न सघियो. पर जे शर्त पूरी कई वञे हा त रिजल्ट मिली सघिया. ठीक, त उनमें टाइप 3 में छा आहे, इफ क्लास पास्ट परफेक्ट में, मेन क्लास में, परफेक्ट कंडीशनल टेंस में, परफेक्ट कंडीशनल टेंस में. ठीक, आज शुरुआत कयूं. इट हैज टू पार्ट्स. कंडीशनल सेंटेंसेस जा ॿ हिस्सा. इफ क्लास इट शोज कंडीशन शर्त खे थो ज़ाहिर करे. मेन क्लास इट शोज रिजल्ट नतीजे खे थो ज़ाहिर करे. ठीक, इफ यू वर्क हार्ड यू विल सक्सीड. जेकॾहिं तव्हां सख़्त महिनत कंदो, हे इफ क्लास आहे. ऐं यू विल सक्सीड, तव्हां कामयाब थींदो. त ॾिसो हिन में छा आहे, शर्त आहे, हिन में छा आहे, नतीजो आहे हुनजो. टाइप्स, देयर आर थ्री मेन टाइप्स ऑफ कंडीशनल सेंटेंसेस. प्रोबेबल, इम्प्रोबेबल, इम्पॉसिबल. टाइप नंबर 1 प्रोबेबल, व्हिच मींस लाइकली, जंहिं माने इम्कानी. ठीक है, जंहिं शर्त जे पूरे करण रिजल्ट जे मिलण जो इम्कान घणो हुजे. In type 1 probable if clause is in present simple. Present simple formation ता है खबर verb की base form. Main clause is in future simple tense. Will shall verb की base form. If you wait
I shall see you. If you wait, I shall see you. जेकर तव्हां इंतजार कंदो त मां तव्हां सां मिलंदुसि. Improbable type 2 unlikely. शर्त जे मिलण, शर्त जे पूरे करण ऐं रिजल्ट जे मिलण जो इम्कान घट. In improbable, if clause is in past simple. Past simple में second form of the main verb. Main clause is in present conditional माना would should verb be best form. तो इहो साॻियो जुमलो if you wait के जो if you waited छो जो wait जी second form छा आहे waited आहे. I shall जी जाए ते छो जो present conditional would should आहे. I should see you. I would see you भी करे सघंदा. ठीक. हाणे type 3 impossible. It didn't happen माना थियो ई न, शर्त पूरी न कई वई जेकर रिजल्ट न मिली सघी. In impossible, if clause is in past perfect and main clause is in perfect conditional tense. Would have perfect conditional chai would have should have the third form. सागवी जुमलो. If you wait, if you waited, if you had waited. माना रुगो फॉर्मेशन निकाला. The present simple type 1, past simple type 2, past perfect type 3. ठीक है? हाणे इहो हिकड़ो क्लास मिलियल हूंदो आहे. if clause main clause ऑप्शन में मिलियल हूंदो आहे. main clause जेकर मिलियल हूंदो आहे if clause वरी ऑप्शंस में हूंदो आहे. if you had waited I should have seen you. माना जेकर तूं इंतजार करी हा त मां तो सां मिलां हा. माना हुन इंतजार न कयो तॾहिं मुलाक़ात न थी पर मिलण पॉसिबल हुयो सही. हाणे इन जी लिविंग इंग्लिश स्ट्रक्चर में पेज नंबर 153 ते 153 ते ॿ एक्सरसाइज 142 143 हाणे हितां खां इहे एक्सरसाइज शुरू थींदियूं वेंदे 160 ते. 153 लिविंग इंग्लिश स्ट्रक्चर में 153 पेज का 160 153 पेज तक ब एक्सरसाइज 142 143 उनमें चाहे कंडीशन चेंज करनी. इन पेज जे एक्सरसाइज मिलन कंडीशन चेंज करनी है. माने का भी हिकड़ी टाइप में मिलेला ब जे टाइप्स रहजंदी उन जो फॉर्मेशन में चेंज करणो. जेकर टाइप 1 में प्रोबेबल में मिलेला जुमलो हुजे प्रोबेबल इम्पॉसिबल में करणो. इम्प्रोबेबल में मिलेला प्रोबेबल इम्पॉसिबल में करणो. इम्पॉसिबल में मिलेला प्रोबेबल इम्प्रोबेबल को फॉर्मेशन चेंज करनी है. आई हिकड़ी एक्सरसाइज उनमें वरी 154 पे ते if I unless मिलेला ब्लैंक्स में if या unless करो. if माने जेकर unless माने if not तो unless already माने if not unless वाले पार्ट में ताके not न रखणिया. he won't learn much तू घणो न सिखंदो unless he works harder जेस ते सख्त मेहनत न कंदो. हाणे हिकड़ो उनमां जुमलो हल करे लिखियो माने कंडीशन चेंज करणी है. हिकड़ी टाइप मिलेला उनके रियल बिन टाइप्स में चेंज करणो. he would answer if we would answer if we could. हाणे ही जुमलो we would answer मेन क्लास में ता बुधाए if क्लास भी आरो इस सके तो मेन क्लास आरो इस सके तो ने फर्क होगा. we would answer मेन क्लास जो छा में प्रेजेंट कंडीशनल में if we could if क्लास पास्ट सिंपल में के सेकंड फॉर्म है could. हाणे इनके टाइप 1 में के दे तो will would जाए will मेन क्लास फ्यूचर सिंपल में तो टाइप 1 में we will answer if we can and can the third form चाहे been able to. we would have answered चलो impossible में main clause perfect conditional no would have should have third form and if clause past perfect no we would have answered if we had been able to. यो एक मिसाल ता करे बुधायो त वो जेका एक्सरसाइज आहे 153 का जेके स्ट्रक्चर में शुरू था देनो में कंडीशन उन चेंज की को का भी एकड़ी कंडीशन में मिलेला उनके रियल बिन कंडीशंस में चेंज करनो आहे. ॿिया वरी इंशाल्लाह टॉपिक जेके आहिनि पंहिंजे ईंदड़ वरी लेक्चर्स में तव्हांखे सम्झाईंदासीं. तेसिताईं खुदा हाफ़िज़. थैंक यू वेरी मच.